पंजाबी ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी भी प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भाइरनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तों अॼु रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप सीरियल पंजाबेरी। अचण वारे एपिसोडनि में ज़बरदस्त कमु थियण वारो आहे। मूसा जी एंट्री थियण वारी आहे। मूसा यानी लाला रफ़ीक उर्फ़ ज़हूर साहब, जेको तव्हांजो फेवरेट अदाकार आहे, जंहिंजो तव्हांखे ॾाढो इंतज़ारु हुयो। हिन वीडियो में तव्हांखे वॾी तफ़सील सां बहितरीनु अपडेट्स मां ॾियण वारो आहियां। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, जेतिरो थी सघे त असांजे हिन यूट्यूब चैनल यानी उदासी टीवी खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर करे छॾींदा। ही अव्हांजो ई पंहिंजो चैनल आहे। हलूं था अपडेट जी तरफ़। दरअसल दोस्तों, लाला रफ़ीक ज़हूर साहब जे लाइ काफ़ी दोस्त कमेंट करे रहिया आहिनि त इन जी एंट्री कराई वञे कीअं बि करे पंजाबेरी ड्रामे में, छो त ॿिया सभु अदाकार आहिनि जेका तकरार में हुया, सिर्फ़ु लाला रफ़ीक उर्फ़ मूसा नाहे। उन दोस्तनि खे चवंदुसि त लाला रफ़ीक उर्फ़ मूसा जी एंट्री थींदी, बिल्कुलु थींदी, कुझु स्पेल खां बाद में। हाणे हिन टाइम उन जी एंट्री न थींदी। हिन टाइम उन जी जेको आहे न कहाणी पोइना रखियलु आहे। हिन टाइम जेका कहाणी हली रही आहे उन में उन जी जॻह न आहे। पोइना किस्तनि में जेको आहे न आसिरो आहे हिकु ॿ स्पेल खां पोइ। हिकु स्पेल त पूरो थी वियो आहे, ॿियों स्पेल हाणे हलंदो। टें स्पेल में आसिरो आहे या चोथें स्पेल में आसिरो आहे लाला रफ़ीक उर्फ़ मूसा जी एंट्री जी।